उसकी माँ बोली, "भाई क्यों रोवै है, चुप हो जा।" न्यू बोला, "माँ भूख लाग रही है, रोटी चाहिए।" माँ कहण लगी, "भाई रोटियां का तो इब जुगाड़ ना बणै, चूनो सुणूंगी, फेर किते ईंधन का जुगाड़ बणाऊंगी, चूल्हा जळैगा, फेर के रोटी बणेगी।" पर छोरे नै भूख करड़ी लाग रही, छोरा थाम्या नहीं थम रह्या। वा उसनै चुप कर, वो फालतू फालतू रोवै। इतने में एक पड़ोसण आगी, न्यू बोली, "बेबे के बात सै, घणी वार का रोवै है, म्हारा घरां छोड़्या छोरा रमता।" न्यू बोली, "बेबे रोवै के है, रोटी मांगै है।" बोली, "दे दे ना जब।" बोली, "दे दे जब, दे ना जब रोटी हो, रोटी तो सै कोन्या।" न्यू बोली, "तो फेर एक काम कर, आके अब इसनै न्यू टांड पर बैठा दे।" न्यू बोली, "ये टांड पर रोटी धरी है?" बोली, "तू मेरी मान, इसनै ऊपर बैठा दे सही, इसनै एक बार टांड पर बैठा दे, तेरी समस्या का हल हो जाएगा।" उन दोनों नै लायक करो, छोरा टांड पर बैठा दिया। इब वो छोरा रोए तो गया, पर रोटी मांगणी भूल गया। क्यों? अगर रोंता रोंता न्यू कहेगा कि माँ मन्नै टांड पर तार दे, हे माँ मन्नै टांड पर तार दे, तो भाइयों, मेरा कहण का मतलब यो है, इसनै म्हारी सरकार नै अर म्हारे प्रधानमंत्री जी नै इसा काम कर दिया। अब जो म्हारी रोजी रोटी थी, वा तो बगवा दी, अर दूसरे झगड़्यां में बाड़ गए, अर हम सारे भाई टांडां में बैठा दिए, म्हारा कोई हल नहीं।